नमस्कार, आप देख रहे हैं पूर्वा एक्सप्रेस टीवी न्यूज। पूर्वा एक्सप्रेस टीवी न्यूज में आपका स्वागत है। भारतीय स्पोर्टिंग क्लब के द्वारा डलहौसी के गेस्टन प्लेस में काली पूजा का आयोजन किया गया था, जिसका उद्घाटन किया फीता काटकर 80-90 दशक की प्रसिद्ध अभिनेत्री पद्मिनी कोल्हापुरी ने। इस मौके पर उपस्थित थे पश्चिम बंगाल प्रदेश कांग्रेस के अध्यक्ष शुभंकर सरकार, पूर्व प्रोफेसर सांसद प्रदीप भट्टाचार्य, वार्ड 45 के पार्षद संतोष पाठक एवं कांग्रेस लीडर अमिताभ चक्रवर्ती। इसके अलावा कांग्रेस कार्यकर्ता लोग उपस्थित थे। सभी अतिथियों को उत्तरीय ओढ़ाकर फूलों का गुलदस्ता देकर सम्मानित किया गया। माननीय हैं और बेशी भाग सिर्फ ज़्यादा से ज़्यादा मंच में लोग जो बैठे हैं, 2-4 लोगों को छोड़ के बाकी लोग इस वार्ड के ही हैं और उनका पिछले हम 22 साल से एक बार जोरदार ताली। स्वर्गीय किशनलाल जी वर्मा बहुत दिन पहले गुजर गए। उन्हीं के परिवार के उनके नाती लगते हैं और इस चुनाव में भी हम सबों के कांग्रेस के नेता समाज सेवी शिवजी पांडे जी का स्वागत करेंगे। हमारे परेश दफ्तरी भी मेरे चले हैं। आइए बताइए। 30 বছর ধরে मैंने 30 ईयर्स ने ये जो एक जो ऑर्गेनाइजेशन हो रहा है, जो पूजा हो रहा है, इसमें अटेंड कर रहा है। আমার এটা সত্যি ভালো লাগে। এমনি আপনারা সবাই জানেন সন্তোষ ভাইয়া বহুত রিলিজিয়াস মাইন্ডেড এবং সে এটা খুবই নিষ্ঠা নিয়ে পুজোটা করে। কলকাতা শহরে আজকাল মা দুর্গার পূজা হয় প্রচুর। আমার বলা উচিত নয়, অনেকে আমার উপর রাগ করবেন, কিন্তু মা দুর্গার পুজোতে আমি বহু জায়গায় গিয়ে আমার মনে হয়েছে ওখানে মা দুর্গা আসেন না, অসুর আসে। তার কারণ হচ্ছে উৎসবটাই বেশি হয়ে যায়, পুজোটা কম হয়। কিন্তু এখানে সন্তোষ ভাই, অমিতাভ ভাই তারা পুজোটাই বেশি করে করেন, উৎসবটা সঙ্গে থাকে মাত্র। এটা আমার ভালো লাগে। সহকারে রিলিজিয়াসলি দলটাকে তৈরি করবার চেষ্টা করছেন। আমরা সকলেই তার সঙ্গে আছি, তাকে সাহায্য করছি। আমি রাজনীতির বক্তব্যের মধ্যে আজকে নিশ্চয়ই যাব না, কিন্তু দু একটি কথা তো বলতেই হবে। সেটি হচ্ছে এই সমাজে যে বিশৃঙ্খলা তৈরি হচ্ছে, কোথাও জাতিভেদ উড়িষ্যার মানুষ যতজন ছিলেন কলকাতায় তার থেকে বেশি ছিলেন। কলকাতা সবাইকে নিয়ে একসঙ্গে একটা সংসার তৈরি করে রেখেছে, আজকে সেই জায়গাটায় আঘাত করছে। এইটা আমাদের রুখতে হবে। ধর্মের নামে বিরোধ, হিন্দু না ওরা মুসলিম, জিজ্ঞাসা কোনজন? কে বলেছিলেন? নজরুল ইসলাম বলেছিলেন। কে বলতে পারে যে নজরুল ইসলামের থেকে মায়ের পায়ে জবা হয়ে উঠনা ফুটে ফুল, মায়ের পায়ে জবা হয়ে উঠনা ফুটে ফুল? কার গান? কার গান বলুন? নজরুল ইসলামের গান।
না না यहीं पे हम लोग बैठेंगे भाई मोबाइल पीछे कर भाई बस सामने छोड़ दिए समझ भैया घुमा दे पीछे से नीचे ला दिया थोड़ा सा और घूम जाइए अरे सब नहीं आ रहा भाई साइड हो ना भाई थोड़ा सा और पीछे हो जाइए थोड़ा और पूरा फैल जाइए और फैल जाइए थोड़ा भाई मोबाइल हटा भाई इस तरह से ये सिलसिला जारी रखें। ये सिलसिला हमारे पहले जो हमारे सीनियर थे उन लोगों के द्वारा स्थापित किया हुआ है और हम भी साथ में थे क्योंकि मेरा भी 60 के लगभग उम्र हो गया तो उस छोटे से ही हम भी यहाँ आते जाते थे और जो बड़े लोग थे उनके साथ सहयोग करते थे और सहयोग करते करते पिछले 40 सालों से हम डायरेक्टली जो है इससे बहुत ज़्यादा जुड़ गए और जुड़ने के बाद यहाँ से सामाजिक कार्य भी सब शुरुआत हुआ 97 में हम लोगों ने इसी भारतीय स्पोर्टिंग क्लब के माध्यम से एक बीबी डिबाग नारी कल्याण समिति बना और उससे ये जो हम लोग की संस्था है भारतीय स्पोर्टिंग क्लब उसका जो पूजा का जो पैसा था उस पैसा को सब बचा करके और डेड बॉडी भेंट एक एम्बुलेंस वाटर टैंकर ये 3 चीज़ क्लब के जो सारे सदस्य थे बीबी डिबाग नारी कल्याण समिति के सदस्य थे उन लोगों ने लिया और उसके बाद जो है ये सामाजिक कार्यक्रम का जो है वो भी चलने लगा और तब से ही जो ड्राइवर अभी मंच पे आया था बबलू वो दीघा का रहने वाला है उसका भी बहुत बड़ा सहयोग है क्योंकि वो तो जीवन यापन के लिए आया लेकिन सेवा माध्यम से बहुत सेवा किया बहुत हजार बॉडी जो है रात दिन कभी भी अगर वो यहाँ रहा वो जब दीघा चले जाते हैं तब हम लोग असहाय हो जाते हैं लेकिन जब वो यहाँ रहता है तो कभी भी उसका ये नहीं है कि अगर 2 बजे रात में भी वो कोई बॉडी चला के आता है उसके बाद भी कोई अगर बोल दे रहा है तो फिर लेके वो चला जाता है। इतना लंबा सफर रहा संतोष भाई बहुत से साथी हैं बहुत से साथी नहीं रहे कैसा महसूस जो साथी नहीं रहे उनके लिए तो बहुत दुखद है ये लेकिन क्योंकि नींवों का भी बहुत बड़ा ये जो नींव का ईंट है उन लोगों ने काम किया लेकिन जो लोग हैं वो ऐसे ही बहुत लोग ऐसे भी हैं जो गांव चले गए हैं लेकिन पूजा के समय वो यहाँ चले आते हैं गांव में भी हैं बहुत अच्छे हैं लेकिन वो यहाँ पे एक ऐसा लगाव है पूजा से कि वो लोग गांव पे चले आते हैं जैसे ये लड़का बहुत दूर चला गया काली कोर्ट में काम करता है लेकिन आज भी जो है वो पूजा के समय या और कभी दुख तकलीफ के समय या कोई खुशी के समय में सभी लोग यहाँ पे शामिल हो जाते हैं। सर इस मंच के माध्यम से बंगाल वासियों को क्या संदेश देना चाहते हैं? नहीं हम ये चाहेंगे सभी लोग ये हम लोग की बंगाल की एक अलग पहचान है और बहुत बड़ा आशीर्वाद यहाँ पे रहा है कि हिंदू मुसलमान सिख ईसाई सारे लोग हम लोग मिलजुल के जो हर फेस्टिवल मनाते हैं वो चाहे ईद हो बकरीद हो दुर्गा पूजा हो होली हो सारे लोग मिलजुल के कोई भी यहाँ पे हम लोग जो कलकत्ता में कम से कम इतना तो बहुत ज़रूरी बात है कि कभी भी हम लोग ये नहीं देखते हैं कि मुस्लिम भाई किसी हमारे हिंदू पर्व का विरोध कर रहे हैं या हम हिंदू भाई किसी मुस्लिम भाई का विरोध कर रहे हैं ऐसा देखने को नहीं मिला और सबसे बड़ी बात यह है कि जब ये मुहर्रम का भी समय आता है तो सिक्के वगैरह यहाँ पे हैं हमारे छोटे भाई लोग हैं लाखों की तादाद में जुलूस निकलता है हमारे वार्ड से निकलता है वो जुलूस और उसमें हम शामिल होते हैं और यहाँ से वो बिलिया हाटा तक वो जो उनका जो मुहर्रम का जो मिसल हो जाता है जुलूस जाता है और उसमें हम लोग शामिल होते हैं तो हम लोग सब मिलजुल के यहाँ पे हैं बहुत अच्छा है बंगाल का परिवेश बहुत अच्छा है यहाँ पे कुछ लोग चाह रहे हैं खलल डालने का लेकिन हमको लग रहा है ऐसा कि ये संभव यहाँ पे। सर बंगाल की एकता और अखंडता पर क्या कहेंगे आप? हमने कहा पहले भी कहा ना हिंदू मुसलमान सिख ईसाई जो यहाँ पर मिलजुल के रहते हैं हम उनका पर्व मनाते हैं वो हमारा पर्व मनाते हैं मिलजुल के इसलिए यहाँ जो है एकता अखंडता पे यहाँ पे कोई भी आघात प्रत्याघात जो है कोई यहाँ नहीं कर सकता। थैंक यू। আমাদের তো বিশেষত্ব মানে আমাদের কালী পুজো এভাবেই হয় 51 বছর ধরে এভাবেই হয় আর নতুন বলতে গেলে আমরা আমাদের এই কালী পুজোর যেই গভর্নর আসুক রাজ্যপাল আসুক উনি আমাদের উদ্বোধন করেন এটা আমার প্রথা মানে শুধু সিভি আনন্দ বোস না এর আগেও জাভেদ ধানকর সাহেব কৃষ্ণনাথ ত্রিপাঠী মানে যিনি এখানে হন আসেন রাজ্যপাল হয়ে যেহেতু এই ওয়ার্ড
পর্যায়ক্রম ওয়ার্ডটা রাজভবন তার মধ্যেই আছে। তো আমাদের একটা অ্যাডভান্টেজ আছে। তো রাজ্যপাল আসেন। তো আপনারা হয়তো জানেন যে এবছর আশা শুধু সব ঠিক হয়ে গিয়েছিল, আজ সকালেও আমাদের কাছে মেয়ে এসছে। কিন্তু হঠাৎ করে ওনার একজন প্রিয়জন তার প্রয়াণের খবর পেয়ে তিনি হলি তার গ্রামের বাড়ি কেরালাতে চলে আসেন। সেই জন্য কলকাতায় সব প্যান্ডেলে যেখানে যাওয়ার তোমার কথা ছিল রাজ্যপাল আসছেন না, কোথাও যেতে পারছেন। তো সেই জন্যই আমাদের একটু খারাপ লাগছে। খারাপ লাগলেও আমাদের দুর্গাপুর আলিপুরের যেটা বৈশিষ্ট্য, আমাদের যেমন দেওয়া হয় প্রতিবার স্ট্যান্ডার্ড হয়, কিন্তু আমরা 3 দিন ধরে মানুষকে খাওয়াই। অনেক গরিব মানুষ। আমরা সারা বছর 24 ঘন্টা অ্যাম্বুলেন্স সার্ভিস দিই, আমরা ডেড বডি ভ্যান সার্ভিস দিই, আমরা পানীয় জলের ট্যাঙ্কারের সার্ভিস দিই। করোনার সময় আমাদের স্বেচ্ছাসেবকরা করোনার সময় যে কাজ করেছেন আমরা তো পেশে যাইনি, কিন্তু আমরা এই কাজগুলো করি। এবং আমরা কালীপুজোও আমাদের যিনি এখানকার কাউন্সিলার তিনি সব কিছু সন্তোষ পাঠক নিজেই পুজো করেন। মানে আমাদের পুরোহিত সন্তোষ, এবং সন্তোষের এই থাকাটাই আমার কাছে বড় ব্যাপার। আমি এই পুজোতে ৫ বছর তো নেই, আমার ৬০ বছর বয়স হলো। আমি প্রায় ২৫ বছর আছি। আমি সভাপতি আরও অন্যেরা। আমাদের পুজো ২ সপ্তাহ এটাই যে আমার মানুষের জন্য, এটাই একটা বিষয়। বাংলায় এবং ভারতবর্ষের বিভিন্ন জায়গায় শ্যামা পূজা হয়। কালকে শ্যামা পূজা এবং আজকে বিভিন্ন জায়গায় 14 বাতিদায় এবং দীপাবলির উৎসব পালিত হবে আগামীকাল পরশু সারা ভারতবর্ষে। আপনারা জানেন কিনা জানি না, গ্রেট ব্রিটেনে সব ধর্মের এক একটা বিশেষ দিনকে ওরা অবজার্ভ করে। তো হিন্দু ধর্মের দেওয়ালির দিনটা ওরা ডেকোরেট করে, আলপনা দেয়, সুন্দর করে সাজিয়ে কাজ করে। ঠিক পরবের সময়ও ঈদের পরে পরবের দিনটা ওরা পালন করে এবং এইভাবে ওরা করে থাকে। সুতরাং সারা বিশ্ব জুড়ে দীপাবলি উৎসব পালিত হয়। দীপাবলি কথার অর্থটা অষ্টমা সদ্গমায় সৌমা জ্যোতির্গময়। তার মানে আমাদের মনের ভেতরে অনেক অন্ধকার আছে, পাপ জমে আছে, সেই অন্ধকারকে দূর করে দিতে হবে। আমাদের মনের ভেতরে উজ্জ্বল জ্ঞানের আলো আনতে হবে। সেই জ্ঞানের আলো আমরা কি করব? জ্ঞানের আলো দিয়ে আমাদের চোখের মধ্যে যে অন্ধকার খুলি পড়ে রয়েছে, সংকীর্ণতা রয়ে গেছে, সেই সংকীর্ণতা কেটে যাবে। একজন মানুষ আরেকজন মানুষকে মানুষ হিসেবে চিনবে। মানুষের ভিতরে যে জান্তব প্রবৃত্তি, সেই জান্তব প্রবৃত্তি আজকে সমাজে বিশৃঙ্খলা দেখা দিয়েছে। হিংসার বাষ্প চারিদিকে ছড়িয়ে পড়েছে। মানুষ মানুষকে হত্যা করছে, মহিলাদের সম্মান লুণ্ঠিত হচ্ছে। এই যে মানুষের উপরে মানুষের অত্যাচার চলছে, পশুবৃত্তির এই যে তাড়না, এই তাড়নার হাত থেকে দেশকে রক্ষা করতে হবে। সেই জন্য মার কাছে প্রার্থনা, সর্বধর্মের মধ্যে দিয়ে মানুষের মধ্যে এই জ্ঞানের আলো প্রজ্বলিত হোক, মানুষ যেন মানুষ। ধন্যবাদ।